హిజాబ్ కర్ణాటకలో మొదలైన వివాదం ఇప్పుడు దేశవ్యాప్తంగా సంచలనంగా మారుతోంది. అటు డ్రెస్ కోడ్కి సంబంధించి మత విద్వేషాలను రెచ్చగొట్టే ప్రయత్నాలు జరుగుతున్నాయని ఒకవైపు వాదన వినిపిస్తున్నా, దీనికి సంబంధించి కర్ణాటక బెంచ్లో తీర్పు కోసం వెయిట్ చేస్తున్న నేపథ్యంలో ఎలాంటి తీర్పు వెలువడుతుందా అన్న ఉత్కంఠ ఒకవైపు కొనసాగుతుంది. అయితే ఈ డ్రెస్ కోడ్కి సంబంధించి మా మతానికి సంబంధించి మేము వేసుకుంటున్నాము, దీనివల్ల ఎవరికి ఎలాంటి ఇబ్బంది లేదు, అనవసరంగా దీన్ని రార్థాంతం చేస్తున్నారు, మత విద్వేషాలను రెచ్చగొడుతున్నారు అనేసని ముస్లిం వాదన వినిపిస్తున్నారు. ఈ నేపథ్యంలో కర్ణాటక దగ్గర మొదలైన ఈ వివాదం ఇప్పుడు హైదరాబాద్ను కూడా తాకడం జరిగింది. కొన్ని చోట్ల ఆందోళనలు కూడా జరుగుతున్నాయి. మరి హిజాబ్కి సంబంధించి ముస్లిం యువతులు ఏమనుకుంటున్నారు? మనతో మాట్లాడడానికి కొందరు ముస్లిం యువతులు ఉన్నారు. వారి మాటల్లోనే దీనికి సంబంధించి వివరాలు తెలుసుకుందాం. అబోలి ఏనా హిజాబ్ కే లియే? Actually, hijab is our constitutional right, and we support all the Karnataka Muslim girl who is protesting for their right, what is wearing for the hijab. And hijab is something which is not only show modesty, but it also make the privacy, what we can say, a wall. It can be a wall that which unrelated, and we want unwanted man doesn't see us what we are wearing. And it is not a piece of cloth for Muslims, but it is a crown for Muslims. आपका प्रॉब्लम है ना? कुछ नहीं है ना? अगर यूनिफॉर्म है और ड्रेस कोड है इट्स ओके, लेकिन हिजाब रहना इम्पॉर्टेंट है. और हिजाब कलर कैन बी चेंज, बट हिजाब रिमूव करना इट इज़ अ वेरी रॉन्ग थिंग. हिजाब हम लोगों की इज़्ज़त है, पाकीज़गी है. अगर हमारे सर से वही निकाल के रख दो बोले तो हमारे को ये बिल्कुल भी मंजूर नहीं है. हमारे इस्लाम से ही नहीं, अगर कोई हिंदू मुस्लिम इससे कुछ भी लेना देना नहीं है. अगर वो भी करना चाहे तो कर सकते हैं. ऐसा कुछ भी नहीं है कि ये मुस्लिम बच्ची रही तो उन्हें वो करना, या डिफरेंस मत लाइए. प्योरिटी है वो हम लोगों की, इसलिए हम लोग पहन रहे. हमको खुशी होती है और सुकून दिखता कि हम कवर करे हुए हैं, महफूज फील होता. और ऐसा कुछ भी डिफरेंट करना नहीं है कि इन्हों पहनते हैं हम नहीं पहनते. इसमें भी बच्चियों की मर्ज़ी है, कोई हिजाब वेयर करते कोई नहीं करते, किसी को भी ज़ोर ज़बरदस्ती नहीं है. तो हम लोग यही चाह रहे कि हम लोगों को खुद से खुशी से हमको पहनने दो. ऐसा ज़बरदस्ती मत करो कि हम ये निकालना और ऐसा कुछ भी करना. ओके, ज़बरदस्ती नहीं है, सही बात में हिजाब निकाल के यूनिफॉर्म पहने हैं तो कुछ प्रॉब्लम है ना? ड्रेस कोड रहा तो वैसे भी हम लोग स्कूल में भी ड्रेस कोड करते थे, हिजाब वेयर करते थे. इसमें ऐसा कुछ भी नहीं है कि अब अगर हम लोग को अभी भी दिए हिजाब, मतलब ड्रेस कोड दिए, तो हम लोग फिर भी उसके साथ हिजाब वेयर करेंगे. स्टूडेंट सब एक ही है तो वो रिलीजियन के लिए कुछ प्रॉब्लम है ना, बट निकालने के लिए प्रॉब्लम नहीं है, सब भी एक ही है तो. बट हिजाब कै को पहना महफूज है हम लोग का. देखिए, हमारे हिंदुस्तान में ऐसा बिल्कुल नहीं है. दूसरे कंट्रीज़ में होगा, लेकिन हिंदुस्तान में ऐसा बिल्कुल नहीं है. कोई भी मज़हब को वो नहीं करते भाई, जिसका जो है उन्होंने वो पहनते. जैसा हिंदू गर्ल्स अपना नहीं पहनते और लोग, हम लोग मुस्लिम से हम लोग पहनते. ऐसा कुछ भी फ़र्क दिखाने का नहीं है. हमारा कुछ मतलब हिंदुस्तान में हम लोग को ये हक़ मिला सो है, हम लोग खुद से नहीं लाए, हम लोग को मिला सो, ये कॉन्स्टिट्यूशन में आया सो है, इसलिए हम लोग वेयर करना चाह रहे हैं. और इस्लाम से भी और मतलब हम लोग खुशी से पहनना चाह रहे हैं. हम लोग को ज़बरदस्ती मत करिए कि इसके बगैर आना, यही करना. लाइए अगर ऐसा कुछ है राइट. हम लोग खुद ही से नहीं लाए ना, वो कॉन्स्टिट्यूशन में आने के बाद हम लोग को मिला ना वो हक़, तो कई को लेना चाह रहे. हम लोग से वो हक़ क्यों छीनना चाह रहे? प्रॉब्लम क्या है? हम लोगों को खुशी है क्या? हिंदुस्तान की बच्चियों को खुशी से नहीं पहनना चाहिए? यही पूछना चाह रहे हैं हम लोग. We are wearing hijab since so many years now. So this is our right, this is our privilege to wear hijab. This is our choice to save ourselves. What is the problem? I don't know. If we are wearing hijab, we are feeling safety. We are feeling To avoid the harassments, there are so many things to avoid. This is our privilege. This is our right to wear. We are not wearing from last 2 or 3 years. We are wearing from since so many years. इस कर्नाटक कोर्ट तीर्प हिजाब के लिए कुछ नको कोई तरफ है तो Yes. आपका वॉइस कैसे तरफ? We will try our best to convince them. Yes, this is our right. We are not doing any wrong towards another religion. This is our religion. This is our choice. We are wearing it. హిజాబ్కి సంబంధించి కొన్ని కంట్రీస్లో బ్యాన్ చేశారు, స్టూడెంట్స్ అంతా ఒక్కటే అనేసరి. ఇన్ కేస్ అదే తీర్పు కనుక మనకి ఇప్పుడు కర్ణాటక కనుక రివీల్ చేస్తే ఓకే ఇది కరెక్ట్ అనేసని ఒకవేళ చెప్తే మీరు అగ్రీ చేస్తారా దానికి? नो मैम, इट्स रॉन्ग. क्यों? ये वजह है रीजन के ऊपर डिपेंड करता. तो जैसे मुसलमान है तो मुसलमान के ऊपर डिपेंड करेगा कि वो हिजाब पहने या ना पहने. जैसे हिंदू है उनके ऊपर डिपेंड करता वो वेयर करे या ना करे. आपके पास तो वेयर नहीं करते हिंदूस में. अपन क्या
करना, अब जैसे मुसलमान है तो उनके ऊपर छोड़ देना वो हिजाब वेयर करे, किसी की ज़ोर ज़बरदस्ती नहीं है कि अपन करो या मत करो, अपने को इसके ऊपर डिपेंड नहीं है। अपने को फर्स्ट ऑफ ऑल ये है अपना तो रीजन इंपॉर्टेंट मानते हैं, रीजन के ऊपर डिपेंड रहना मोस्ट इंपॉर्टेंट रीजन है। हम लोगों के पास से ये 1400 साल से चल लेते हुए आ रहा है कि मुस्लिम ఓకే అంటే మీరు అన్న పాయింట్ ఓకే అంటే మీరు ఇన్ని ఇయర్స్ నుంచి వేసుకుంటున్నారు, దాన్ని ఎవరు కాదనట్లేదు. బట్ స్కూల్స్కి కాలేజెస్కి సంబంధించి ఇక్కడ వద్దు ఓన్లీ వన్ యూనిఫామ్ అన్నారనుకోండి, దాంట్లో ఏదైనా ప్రాబ్లం ఉందా? No ma'am, Uniform we can wear easily, but that scarf is yeah important. differences. Scarf is important. With along with that we can wear easily, and if that implemented here also, we will not we will approve because of wearing uniform code. It is easy to wear, but it is along with the hijab. That is important, essential. और इन लोग खाली हिजाब उतारो बल्कि फोर्स भी नहीं कर रहे, बल्कि नेगेटिविटी भी फैला रही हैं। जो फ्रेंड्स जो पहले के मतलब जो स्कूल में थे उन लोगों को मालूम नहीं था, लेकिन अब उन लोग अल्लाह के जैसे कि रिलीजियस कॉन्सेप्ट पे आके उन लोगों के पास नेगेटिविटी, जो फ्रेंडशिप थी वो टूट जा रही। अब जो ऐसे कि जो है फ्रेंडशिप, जो फ्रेंड्स थे नाउ दे आर अगेंस्ट, बट जो रिसेंट ईयर्स में उन लोगों को प्रॉब्लम नहीं थी हिजाब से, लेकिन अब है। अब क्यों पहन रहे तुम? अब जब कहाँ था भाई माइंड, अब एकदम 2-3 डेज में क्या हो गया आप लोगों को? जस्ट रिसेंटली अब अच्छे फ्रेंड्स थे पहले तक, अब नेगेटिवली फैला दे रहे हो लोग। हिंदू मुस्लिम्स में इतना डिफरेंशिएट कर दे रहे हैं, ये पूरा पॉलिटिक्स, दिस इज अ डर्टी पॉलिटिक्स। जैसे इलेक्शंस आते कुछ ना कुछ होता है, और हिजाब इट्स अवर डिग्निटी, अवर प्राइड। जैसे सिख पहन सकते हो लोग, उन लोग का पगड़ी पगड़ी, they will हम लोग not क्यों नहीं remove. पहन सकते? ये क्वेश्चन कभी नहीं आया कि उन लोग स्टार्टिंग से वो लोग क्यों नहीं Even निकालते। उन लोग को हेलमेट भी नहीं पहन सकते उन लोग, क्योंकि उन लोग के पास पगड़ी पगड़ी रहती। रहती। तो हम लोग से क्या प्रॉब्लम है? ऐसे लग रहा है जैसे वापस फिर से अंग्रेज आ रहे आरएसएस की शक्ल में। ఇన్ కేస్ కర్ణాటక కోర్టు అక్కడ అంటే ఇప్పుడు కర్ణాటకలో ఇది మనకి ప్రాబ్లం అయింది. ఇన్ కేస్ అక్కడ నెగిటివ్ వేలో వచ్చి ఈ హిజాబ్కి సంబంధించి వద్దు స్టూడెంట్స్ అంతా ఒకటే, ఇలాంటి ఏ ప్రాబ్లమ్స్ రావద్దు కాబట్టి క్యాంపస్కి వచ్చేసరికి ఒకే యూనిఫామ్ ఉండాలి, ఈ హిజాబ్ అనేది కావచ్చు, లేకపోతే మిగతా ఏ రిలీజియన్స్కైనా సంబంధించి ఇది ఉండొద్దు అనేసి పాస్ చేస్తే దానికి సంబంధించి అగ్రి చేస్తారా మరి? यस मैम एग्री। किस वजह से एग्री होना है? ये स्कूल का शेड्यूल है कि स्कार्फ नहीं ओढ़ना है, इसके लिए हम एग्री है, लेकिन अपन ज़ोर ज़बरदस्ती तो नहीं कर सकते किसी के साथ। पहले हिजाब आता हमारे लिए, मुसलमान लड़कियों के लिए हिजाब, ऐसा मोस्ट हमारी पहचान मुसलमान है। जैसे हिंदूज है, अब ज़्यादातर आप देखिए पॉल्यूशन के वजह से भी हिजाब ओढ़े हिंदूस लड़कियां, अब उसको तो नहीं रोक सकते, डिपेंड अपने ऊपर है, स्कूल वालों का शेड्यूल है, सही बात है, लेकिन नहीं कर सकते जो चीज़ तो नहीं कर सकते। इस्लाम में है नहीं तो वो चीज़ कहाँ से करे? इस्लाम लड़की के लिए क्या बोलते हैं, सब में पहले इसके लिए क्या बोलते हैं, जब उन्हें बड़ी होती करती तो इसके लिए सब में पहले उसके लिए सिर्फ और सिर्फ हिजाब आता, बाद में सब चीज़ें आते हैं। हर गर्ल के लिए इम्पॉर्टेंट है हिजाब, ख़ास करके मुस्लिम्स के लिए। हमारे नबी खुद बोले कि गर्ल्स को हिजाब करना चाहिए। एक चॉकलेट ही मिसाल के तौर पे, अगर उसको जब तक रैप में रहता, जब तक उसको चॉकलेट को चुमटियाँ वगैरह कुछ भी चीज़ नहीं लगती, जैसा उन्हें खुल जाता या फिर कहीं भी आप रख दीजिए उसको चुमटियाँ लग जाते, वैसी चीज़ एक मुस्लिम गर्ल के लिए है कि वो हिजाब पहने जब उन्हें बाहर निकले। ऑल गर्ल्स, ऑल वुमेन्स, अब आपके ऊपर, आप पहनो ना पहनो वो आपकी मर्जी है। हमारे लिए तो सब में पहले हिजाब आता, उसके बाद सब चीज़ें आते, तो आपके ऊपर है कि आप क्या करते। అంటే జబర్దస్తి చేయడం కాదు, జస్ట్ కాలేజ్ రూల్ ఇదైతే అది పెట్టండి, ప్రాబ్లం లేదు అంటారు, అంతేనా? हाँ सही राइट मैम। अगर वो स्कूल कॉलेज का या स्कूल का यूनिफॉर्म है तो अपने को उसके लिए एग्री करना पड़ता, इसीलिए एग्री करना पड़ता, स्कार्फ भी रहना। क्यों मैम? और जैसे हमारे पास बोलते जब लड़की बालिग हो जाती उसके लिए हिजाब मोस्ट इम्पॉर्टेंट हो जाता। गैर कैसे बोलूँ मैं, गैर मर्द की महरम की अपने को नज़र लगती, बोलते मतलब किसी का गलत नज़र से दिखता, अरे इसको देखो इन्हें कैसा जा रही, हमारे पास तो हो जाता मैम ऐसे। तो इसीलिए हमारे पास बॉडी शेमिंग करते मैम। असल बात अपन वेयर रहते, बुरखा जितना ढीला पहने तो अपन इसमें कवर रहते। और हमारे इस्लाम में खुद है कि एक गैर मुस्लिम को कि अपना हेड तक न दिखना, हमारे हाथ ना दिखना, वो आइज़ भी एक बहनों में कवर करने का है, लेकिन अब क्या कर सकते, पहले करते थे, अब फिलहाल ऐसा हिजाब वगैरह पहन रहे कर रहे, अब तो बहुत ज़्यादा हो गया। बट कॉलेज के लिए हिजाब है, पार्टीज में पब्स में हिजाब नहीं है, वही कहा डिपेंड योर चॉइस मैम। ये It's all our choice that we will go through which way. It's all our wish. हाँ मर्जी है, मतलब कुछ भी। अब इनो है, इनकी चॉइस अलग रहती, मेरी चॉइस अलग रहती। अब किसी को फोर्स नहीं करते कि आप हर कोई ऐसे ही फॉलो करो। या इट्स ऑल
it's all dependent on the person, which way it takes and which way it implements on her life. यहाँ पर बॉयज़ अलाउ नहीं है, बॉयज़ है भी नहीं यहाँ पर, फिर भी हम स्कार्फ वेयर करते और अपना कवर फेस कवर करके रहते, अपनी आइडेंटिटी बताते। अब चाहे कॉलेज में इतना इम्पोर्टेंट तो नहीं है स्कार्फ करना, मगर अपने ऊपर डिपेंड है, किसी को ज़बरदस्ती नहीं है पहनो या मत पहनो, हमें परवाह नहीं है उसकी। बस इतना, जैसे पब की आप ले लिए, पब में उसका एक ड्रेस कोड रहता, वो ड्रेस कोड के हिसाब से जाती हो। अब कॉलेज है, कॉलेज का एक ड्रेस कोड रहता, उस हिसाब से जाती। अब जैसे ड्रेस कोड मुस्लिम्स का ड्रेस कोड है कि स्कार्फ इज़ मोस्ट इम्पॉर्टेंट। अगर हिजाब लगाई भी मुस्लिम्स के ऊपर, कॉलेज का ड्रेस कोड है तो वो सेंसिबल है ना, पूरा डिसेंट रहना। हम अपने आप को कवर करें, जैसा कुछ भी पहन ले, क्या बोलते, दिस इज नॉट फेयर ना, वी आर नॉट गोइंग टू वेयर इट एनीथिंग। अगर जैसा कि अब कोरोना वायरस आया, वी मस्ट हैव टू वेयर दिस मास्क टू प्रिवेंट दिस डिजीज ना। सो दिस इज आवर थिंग, वी हैव टू वेयर इट, वी आर नॉट गोइंग टू टेक ऑफ इट बाय hook by the crook, sir. This is our right. We will wear it by anyhow. We request to the Karnataka schools that please allow to the Muslim girls to wear the hijab. Please, this is useless thing. You are differentiating between the Hindus and Muslims. We will follow our religion according to its principles and rule. According to our religion Islam, it is compulsory to wear hijab. So we are following our religion rules and regulations. So nobody shall force us to remove our hijab. It is our right and we will wear the hijab. It had been shown from the media, they are also using the scarf which is covering them. Then why, what is the problem for covering our heads? They are just trying to dominate Muslims. That is absolutely wrong. कर्नाटक में कॉलेजेस में ये फोर्स करे। एक वायरल वीडियो में मैं देखी कि बॉयज़ वहाँ पर हिजाब पहनने के लिए रोक रहे और भगवा झंडा पहनने के लिए क्यों फोर्स कर रहे हैं? दिस इज़ ट्रेडिशनल ना, दिस इज़ आवर सिक्योरिटी, दिस इज़ आवर आइडेंटिटी। वी कांट टॉलरेट, इफ़ यू आर गोइंग टू चेंज इट, वी कांट टॉलरेट एट ऑल। इतने दिनों से कहाँ था ये रूल, नहीं करना, नहीं वेयर करना। अब जब आने के बाद वजह बताओ कि क्यों रिमूव करे हिजाब। एक వ్యాలిడ్ రీజన్ है बताओ ना, బట్ స్టూడెంట్స్ అంతా ఒకటే యూనిఫామ్లో ఉండాలి। ఎవరికి ఏ రిలీజియన్కి దీనికి సంబంధించి కాలేజ్లో కావచ్చు, స్కూల్స్లో కావచ్చు, ఒకటే యూనిఫామ్ ఒకే పద్ధతి అని అంటే మీకు ఓకేనా? मैम इसके लिए ओके होंगे, नहीं बोल के नहीं। जैसे आप है, आप नहीं वेयर करते, मैं हूँ वेयर करती हूँ। अगर मेरे मुसलमान लड़कियों में अगर वो डिपेंड है, अगर स्कार्फ के तो डिपेंड रहो, या नहीं है उसके ऊपर डिपेंड। चाहे मैं जाकर उसको बोल नहीं सकती हूँ तू मुसलमान है तू पहन, मैं ये नहीं बोल सकती हूँ, उसकी मर्ज़ी है। हर किसी का राइट है कि अपने ऊपर अपना मर्ज़ी या ओढ़े या ना ओढ़े, उससे मतलब नहीं है हमको। जैसे अब कोई आया बोले हिजाब निकालो, तो निकाल सकते? नहीं निकाल सकते। ये मेरा खुद का, ये मुस्लिम्स का एक ఐడెంటిటీ है। ఐడెంటిటీ तो छोड़ दो। ఓకే, అంటే ఐడెంటిటీ దాన్ని యాక్సెప్ట్ చేస్తాము, బట్ అంటే ఏంటంటే అది మీ రిలీజియన్కి సంబంధించి మాకేం ప్రాబ్లం లేదు। స్కూల్స్ కాలేజ్కి వచ్చేసరికి ఇది హిజాబీ వద్దు, జస్ట్ స్టూडेंट ఓన్ली ड्रेस, అది హిందూ కావచ్చు, ముస్లిం కావచ్చు, క్రిస్టియన్ కావచ్చు, ఆల్ रिलीजियंस एक ही ड्रेस कोड है, तो आप सही है ना? ओके, मोस्ट इम्पॉर्टेंट हिजाब, चाहे हम घर में रहो चाहे या बाहर रहो। हमारे फादर्स को तक हमारे हेयर्स दिखाने का नहीं है, तो उनको कैसे दिखाएं? फिर प्लस नॉन मुस्लिम है वो। అలాంటిది వస్తే ఆ రూల్ లేని కాలేజీలోనే జాయిన్ అవుతారు, ఉన్న కాలేజీలో జాయిన్ అవరా? यस मैम, अगर वो कॉलेज में जब हिजाब नहीं है, तो जब अपनी खुद की इज्जत की प्रोटेक्शन नहीं है, तो वो कॉलेज कैसा कॉलेज? बॉय रहते, गर्ल रहते, घर अच्छा है, इससे बेटर। इवन लड़की आज बाहर निकली, अगर वो इवन अपने आइस पर कुछ लगा के निकली, आगे से उसके कॉम्प्लीमेंट आता कि देखो कैसे जा रही, देखो कैसे लाइन मारते, सीटी बजाते, विजल बजाते। ये रहने से इनफ। कॉलेज की लड़की है, अगर वो इंटरेस्टेड है हिजाब रिमूव करने, उसके ऊपर डिपेंड है, किसी के साथ जोर ज़बरदस्ती नहीं कर सकते। Talaq controversy. On one side, Prime Minister said that he is brothers of Muslim sisters. Now, who brother will say to remove burqas? On one side, he is saying that he is brother of Muslim sisters. Our brother didn't tell us to remove. And I can proudly say that many Hindu brothers are in support of us. So why Prime Minister is not speaking? If a member of parliament can come in parliament in any attire, why cannot Muslim girls can go to college? There are many member of parliaments who are coming in saffron clothes, who are coming in white clothes. So then we are not objection on them ना, there is no objection on them, then why for girls? बार में हर बात को पाकिस्तान में बीच में लाना बिल्कुल गलत बात है। हम लोग इंडियन मुस्लिम्स है और हम लोग हमेशा इंडिया में रहेंगे। हम लोग के खिलाफ ये जो भी साजिशें हो रही ना,
उसकी हम सख्त से सख्त मजम्मत करते हैं और हम कर्नाटका के मुस्लिम बहनों के साथ है। बेटी पढ़ाओ बेटी बचाओ ये जो डायलॉग है, मतलब स्टेटमेंट है इतना भारी भरकम, तो अगर ऐसा कुछ ये हिजाब रिमूव करेंगे तो बेटी पढ़ेगी ही नहीं, बेटी घर में ही बैठेगी। बेटी से ज़्यादा प्यारे हैं एनिमल्स। एनिमल्स को कुछ होता तो कहीं भी एनिमल्स को हो रहा, गाय को हो रहा, हमारी माता को हो रहा, और बेटी का आज हिजाब निकाल दे रहे तो अब कुछ नहीं हो रहा। Hijab is not hurting anyone. Hijab is not breaking the rules of college and schools. It's precious for us. So we are wearing hijab. No one can make us do that to remove hijab. मजहब नहीं सिखाता आपस में बैद रखना। इट इज़ अ पेट्रियाटिक సాంగ్, హిందీ है हम, हिंदी है वतन हमारा। మొత్తానికైతే హిజాబ్ అనే దాన్ని రాజకీయ దుమారం పర్పస్లోనే చూస్తున్నారు తప్పితే, ఎందుకంటే ఒక్కొక్క అంటే మతానికి సంబంధించి ఒక పద్ధతి ఉంటుంది, దాన్ని ఎవరైనా సరే ఫాలో చేస్తాము. యాజ్ ఏ స్టూడెంట్స్గా మేము హిందూ ముస్లిమ్స్ అన్న డిఫరెన్షన్స్ లేకుండా చాలా ఫ్రెండ్లీ నేచర్లో ఉన్నాము. వాళ్ళు చెప్పిన విధానం ఒకటి అక్కడ బాధ కలిగించింది అనేసి స్టూడెంట్స్ చెప్తున్నారు. అంటే ఒక అమ్మాయి దగ్గర నిల్చొని హిజాబ్కి సంబంధించి అమ్మాయిని అలా అనడం ఎంతవరకు కరెక్ట్, అలాగే ఇబ్బంది ఉన్నప్పుడు మేనేజ్మెంట్ తరపు నుంచి రావాలి, దానికి సంబంధించి ఖచ్చితంగా ఇది రూల్ అన్న యూనిఫామ్కి మేము వ్యతిరేకం కాదు. ఈవెన్ అందరం ఒకటే అన్న విషయంలో ఎలా కట్టుబడి ఉన్నామో యూనిఫామ్ అన్న విషయానికి వ్యతిరేకం కాదు. కాకపోతే హిజాబ్ని హైలైట్ చేసి చూపించడం అయితే కరెక్ట్ కాదు, ఇది మా ఫండమెంటల్ రైట్ అనేసని గర్ల్స్ చెప్తున్నారు. అలాగే యూనిఫామ్ ఉన్నా సరే హిజాబ్ని దాని పైనుంచి వేసుకుంటాము, యూనిఫామ్ని ఫాలో అవుతాము, ఎట్ ద సేమ్ టైం మా రిలీజియన్ని కూడా ఫాలో అవుతాము. ఎందుకంటే మేము చిన్నప్పటి నుంచి నేర్చుకుంది మా ఇస్లాం మతంలో ఉంది, దాన్ని అంటే మేము హిందువులు అలా ఉండకూడదని మేము ఏం చెప్పట్లేదు. కాబట్టి మా పైన ఇలా జులుం చేయడం అయితే కరెక్ట్ కాదు. అలాగే బేటీ బచావో బేటీ పడావో అన్న నినాదం తీసుకొచ్చినప్పుడు అమ్మాయిల హక్కుల్ని కూడా కాపాడే విధానం కూడా తీసుకురావాలి కదా అనేసి నేటి యువత కోరుకుంటున్నారు. ముస్లిం యువతల అభిప్రాయాలు ఏంటి అనేది వాళ్ళ మాటలోనే మీరు వినడం జరిగింది. చూద్దాం మరి దీనికి సంబంధించి ఇక్కడితోటి ఆగిపోతుందా ఇంకా ముందుకెళ్తుందా అన్నది మాత్రం తెర మీద చూడాల్సిందే. ఓవర్ టు స్టూడియో.